तो प्रेमी सज्जनों, ये रागणी नरसी भगत के प्रसंग की मौका रहेगा कि जब नरसी सेठ अपने साथ साधु संतों की जमात को लेकर के सिरसागढ़ में पहुंच जाता है। मनसा सेठ ने नरसी के देख फकीरी बाने को गौशाला में ठहरा दिया। उधर हरनंदी की सास ननद अगड़ पड़ोसन हरनंदी को ताने देने लगी कि तेरा बाप आज भात के समय मोड़ा बाबा जी बन करके हमारे सेठ की हंसी कराने के लिए आया है। इसे जाकर के कह दे, रात रात में यहां से चला जा। सज्जनों, आधी रात का समय, बेटी हरनंदी अपने पिताजी नरसी के पास आई और आकर के कुंडी खुड़काई। नरसी उठे और बेटी को अकेला देखा। क्या कहने लगे नरसी और क्या कहने लगी बेटी हरनंदी, आइए सुनेंगे इस रागनी के द्वारा। हो तू चाल्या जा भिख मंगे के, मन्ने देगा भात में धक मेरी लाडो मारे मतना, सेल मेरे गात में, सेल मेरे गात में। तू चाल्या जा भिख मंगे के, मन्ने देगा भात में। धक मेरी लाडो मारे मतना, सेल मेरे गात में, सेल मेरे गात में। हे मेरी लाडो हरनंदी, अपने पिताजी से ऐसे मत बोल बेटी, ऐसे मत बोल। अच्छा पिताजी, तुमने मेरे यहाँ पे आके मेरी बेइज्जती करवा दी। तेरे धोरे हाँ बेटी। मुझे तुम्हारा भात नहीं चाहिए। मैं तो तुमसे यही कहती हूँ कि सुबह होने से पहले तुम यहाँ से चले जाओ। हे मेरी लाडली, हाँ। हे मेरी टोटे की माया, मैं तो न्यू आ गया कि तेरे माजाया भाई नहीं था, अपनी बेटी का चल के भात भरूं। अच्छा। सोची थी मेरी लाडली पटड़े पे रोवेगी, पटड़े पे रोवेगी। तन्ने आब तार दी बेटी की, कुआ जोहड़ टोहवेगी। बिन भाती के मेरी लाडली जिंदगानी खोवेगी, जिंदगी ने खोवेगी। तू भीख मंगों की टोली ले, तू भीख मंगों की टोली ले, तू भीख मंगों की टोली लेके आया साथ में। हैं बड़े बड़े तपधारी बेटी मेरी जमात में, बेटी मेरी जमात में। किसी ने ठीक कहा कि समय रहे ना एक जगत में कभी कभी रंग दिखलाती, और बिगड़ी का ना मोल जगत में बनी बनी के सब साथी, बनी बनी के सब साथी। अच्छा। आज मेरे पास भात भरने के लिए धन नहीं, तो बेटी कह ले, तू भी कह ले जो कुछ कहना है। जब तुम्हारे पास धन दौलत नहीं थी भात में भरने के लिए, तो फिर मुंह उठा के इन बोडलों के साथ मेरे द्वार पे क्यों आए? चले जाओ यहाँ से। हे रे सिरसागढ़ के सिरसागढ़ के सब नर नारी करण लाग रे ठट्ठा। योगी जोगी ज्ञानी ध्यानी संत महात्मा छट्टा, संग संत महात्मा छट्टा। बजा बजा ताली हंसते हुआ सारा शहर इकट्ठा। लोग हंसते म्हारे कुल को आवे कोन्या बट्टा, बेटी आवे कोन्या बट्टा। म्हारी नाड़ तले ने हो जा सेठों की पंचायत में। मेरे आणे ते कोई फर्क पड़े ना थारी जात में, थारी जात में। हे बेटी हरनंदी, कि समय समय के खेल हैं, समय समय की बात। और बेटी, कभी समय के दिन बड़े तो कभी समय की रात। ये तेरा खोट नहीं, आज मेरा वक्त कहवा रहा है। तेरा कहने का टाइम है और मेरा सुनने का टाइम है। लेकिन और कह ले जो बाकी रहगी सारी कसर काढ़ बेटी, और कह ले जो बाकी रहगी सारी कसर काढ़ बेटी। 10 जूते मेरे और मार ले, मैं बैठा झुका नाड़ बेटी। और मेरी मौत का कारण बनेगी तेरी या कड़वी झाड़ बेटी। और तेरा दोष नहीं हरनंदी, आज टोटा रहा ताड़ बेटी, आज टोटा रहा ताड़ बेटी। अरे तुम क्या मरोगे, तुमसे पहले तो तुम्हारी ये बेटी ही मर जाएगी। मैं चला जाऊंगा तेरे यहाँ से। अगर तुम यहाँ से नहीं गए तो समझ लेना कि तुम्हारी बेटी हरनंदी तुम्हारे लिए हमेशा के लिए मर गई। सुन लो मेरी बात। नहीं बेटी, मैं चला जाऊंगा और ऐसा चला जाऊंगा कि सदा सदा के लिए दुनिया से चला जाऊंगा। धमकावे, बेटी क्यों करे तू धमकावे?